Bismillahirrahmanirrahim. My name is Farhan Ali. Welcome to Career Corner Online Academy. आज पे जो इंग्लिश जो टॉपिक का है डायरेक्ट एंड इनडायरेक्ट नरेशन हिन खे डायरेक्ट एंड इनडायरेक्ट स्पीच बि चयो वेंदो आहे ठीकु आहे डायरेक्ट एंड इनडायरेक्ट स्पीच या डायरेक्ट ऐं इनडायरेक्ट नरेशन ॻाल्हि साॻी आहे हाणे नरेशन छा हूंदी आहे नरेशन जो मतिलबु हूंदो आहे नरेशन रिफर्स टू स्पीच नरेशन यानी कि स्पीच ठीक है नरेशन रिफर्स टू स्पीच या बेसिक चयो आहे नरेशन बेसिकली जेको वरितो वियो आहे उहो हिकु लैटिन वर्ड आहे ठीकु आहे लैटिन वर्ड आहे कहिड़ो नैरेक्ट जंहिंजी माना आहे टेलिंग समथिंग टू समबडी कंहिंखे का शइ ॿुधाइणु ठीकु आहे डायरेक्ट एंड डायरेक्ट नरेशन में नरेशन जो जेका बेसिक शइ मतिलबु आहे उहो स्पीच आहे ठीकु आहे नरेशन यानी कि स्पीच हाणे लैटिन वर्ड मां निकितल आहे लैटिनी लफ़्ज़ मां वरितल आहे जंहिंजी नैरेट मां जंहिंजी माना आहे टेलिंग समथिंग टू समबडी यानी कि कंहिंखे का शइ ॿुधाइणु नरेशन ॿिनि क़िस्मनि जी थींदी आहे यानी कि स्पीच ॿिनि क़िस्मनि जी थींदी आहे हिकु डायरेक्ट स्पीच ॿी इनडायरेक्ट स्पीच डायरेक्ट नरेशन ऐं इनडायरेक्ट नरेशन ठीकु आहे पेपर्स में ईंदो इहो आहे त डायरेक्ट स्पीच ईंदी आहे उनखे चयो वेंदो आहे त तव्हां हिनखे इनडायरेक्ट में तब्दील कयो ठीकु आहे हिकिड़ी हूंदी आहे डायरेक्ट स्पीच ॿी हूंदी आहे इनडायरेक्ट स्पीच अचो त हलूं था ॾिसूं त डायरेक्ट स्पीच छा थींदी आहे ऐं इनडायरेक्ट स्पीच छा थींदी आहे नंबर 1 आहे डायरेक्ट स्पीच ऐं डायरेक्ट स्पीच छा हूंदी आहे डायरेक्ट स्पीच हूंदी आहे जंहिंमें त असां कंहिंजा एक्चुअल वर्ड्स कोट कयूं ठीकु आहे एक्ज़ैक्ट वर्ड्स वी कोट एक्ज़ैक्ट वर्ड्स ठीकु आहे कंहिं बि स्पीकर जा एक्ज़ैक्ट वर्ड्स जीअं उहो चए थो तीअं अची करे ॿुधायूं एज़ इट इज़ एक्ज़ैक्ट वर्ड्स जेके आहिनि उहे कोट कया वञनि कंहिंजा स्पीकर केर बि हुजे केर बि का बि शइ ॻाल्हाए थो उन जा जेके आहिनि एक्ज़ैक्ट वर्ड्स जॾहिं कोट कया वञनि उनखे उहो छा में हूंदा आहिनि उहो डायरेक्ट स्पीच हूंदी आहे ठीकु आहे का बि तब्दीली कए बग़ैर विदाउट मेकिंग एनी चेंज विदाउट मेकिंग एनी चेंज ठीकु आहे हिकिड़े लफ़्ज़ जी बि चेंजिंग कए बग़ैर जीअं उहो चए थो ईअं चऊं ठीकु आहे फॉर एग्ज़ाम्पल उस्ताद खे शागिर्दु चए थो त अबा चए पियो त अॼु स्कूल न वञ ठीकु आहे अबा चए पियो त जीअं हुनखे ईअं चयो त पोइ छा चवंदो हुनखे फॉर एग्ज़ाम्पल हुनखे छा चवंदो उस्ताद छा चवंदो उस्ताद चवंदो अबा चए पियो अॼु स्कूल न वञ माना इहे एक्ज़ैक्ट अॼु स्कूल न वञ वारा जेके लफ़्ज़ आहिनि एक्ज़ैक्ट लफ़्ज़ जेके आहिनि इहे हुनखे पियो चया इहो हुन उस्ताद खे चयो ख़ैर अॻिते हलूं था ठीकु आहे डायरेक्ट स्पीच में यानी कि कोटेशन ऑफ एक्ज़ैक्ट वर्ड्स ऑफ अ स्पीकर ठीकु आहे विदाउट मेकिंग एनी चेंज एज़ अ डायरेक्ट स्पीच पोइ पाण हिन में छा कंदा आहियूं हिन में पाण इन्वर्टेड कामास या जेके कॉमा कोटेशन्स हूंदियूं आहिनि जंहिंखे पाण उहो इस्तेमालु कंदा आहियूं हे आहिनि इन्वर्टेड कामास जेके एक्ज़ैक्ट वर्ड्स हूंदा उहो पाण हिननि में लिखंदासीं जेके एक्ज़ैक्ट वर्ड्स हूंदा उहो हिननि में लिखंदासीं ठीकु आहे इन में इस्तेमालु कई वेंदी हिनखे पाण जेके आहिनि इन्वर्टेड कॉमास बि चयो वेंदो आहे ऐं जेका कोटेशन कॉमास बि चयो वेंदो आहे कामा आहिनि ॾिसो इन्वर्ट थियल आहिनि हाणे कीअं फॉर एग्ज़ाम्पल हिकिड़ो सेंटेंस पाण लिखूं था फहद सेठ आई रीड Quran every day full stop फहद सेठ आई रीड Quran every day हाणे एक्ज़ैक्ट वर्ड्स जेके आहिनि ओही आई रीड Quran every day ठीकु आहे इहे छा थी आहे इहे तव्हांजे इहे एक्ज़ैक्ट वर्ड्स ठीकु आहे जॾहिं अहिड़े क़िस्म जो सेंटेंस हूंदो त यानी कि उहो डायरेक्ट स्पीच आहे ठीकु आहे इहा डायरेक्ट स्पीच हूंदी आहे उन खां बाद में नेक्स्ट तव्हांजी हूंदी आहे इनडायरेक्ट स्पीच हाणे इनडायरेक्ट ज़ाहिरी ॻाल्हि आहे हे एक्ज़ैक्ट वर्ड्स थी आहे त हे एक्ज़ैक्ट वर्ड्स न थींदा इन में पाण मॉडिफाई कंदा आहियूं ठीकु आहे वी मॉडिफाई वर्ड्स
मतिलबु साॻियो ई हूंदो, ठीकु आहे, मतिलबु साॻियो ई हूंदो आहे, पर पाण वी मॉडिफाई द वर्ड्स ऑफ स्पीच। डायरेक्ट न हूंदा, इनडायरेक्ट हूंदा, वी मॉडिफाई द वर्ड्स ऑफ स्पीकर। साॻियो मतिलबु ॾेखारण लाइ सिर्फ़ु पाण वर्ड्स खे मॉडिफाई कंदासीं, ठीकु आहे, ॿिए खे पहुचाइण जे लाइ, ठीकु आहे, टू कन्वे इट टू समवन एल्स, वॉट एवर तव्हां जेका बि डेफिनेशन ॾियो। कुझु बि तव्हां हिनखे चओ, यानी कि डायरेक्ट स्पीच यानी कि उहा स्पीच जेका एग्ज़ैक्टली जीअं चई वई आहे, जीअं स्पीकर चयो उहे ॿुधायो अची करे, विदाउट मेकिंग एनी चेंज। पर इनडायरेक्ट स्पीच उहा जंहिंमें तव्हां वर्ड्स खे मॉडिफाई करे, प्रोनाउंस खे मॉडिफाई करे, लफ़्ज़नि खे मॉडिफाई करे ॿुधायो, ऐं मतिलबु हुन चेंज न थिए, मतिलबु साॻियो हुजे, पर तव्हां हुनखे इनडायरेक्ट वे में ॿुधायो, ठीकु आहे। कीअं? फॉर एग्ज़ाम्पल हिते जेको पाण चयो आहे, फहद सेड आई रीड क़ुरान एवरी डे, ठीकु आहे, त हाणे हिन में इनडायरेक्ट स्पीच में हे इन्वर्टेड कामा इस्तेमालु न थींदियूं, हिन में इस्तेमालु थींदो आहे दैट, इहे ख़तमु थी वेंदियूं आहिनि, ठीकु आहे। त हे जेको जुमिलो आहे उहो कीअं थींदो, फहद सेड दैट, फहद सेड दैट, ठीकु आहे। हाणे हिते छा आहे, आई रीड क़ुरान, न हिते आई न थींदो, छा थींदो, ही, ठीकु आहे, रीड क़ुरान एवरी डे। हाणे ही रीड बि साॻियो न आहे, हिते हे जेको रीड आहे, आई रीड, हीउ जेको आहे इहो फस्ट फॉर्म आहे, प्रेज़ेंट फॉर्म आहे वर्ब जो, हे सेकंड फॉर्म आहे, पर रीड जी जेका सेकंड फॉर्म आहे उहा रीड ई थींदी आहे, हिन करे रीड लिखी आहे। अगरि हिकु त ॿियो को लफ़्ज़ हुजे, कमु हुजे त पाण जेको कैम लिखूं आहे, ठीकु आहे, सेकंड फॉर्म आहे, पर ॿिन्ही रेड आई आहे, ठीकु आहे, पाण पढ़ंदा स्पेल आर ई डी आहे, पर हिन पढ़बो रेड आहे, आई रेड, ही रेड क़ुरान एवरी डे, ठीकु आहे, हीअ सेकंड फॉर्म आहे रीड जी। ख़ैर, या पाण चेंजिंग्स पढ़ंदासीं त जेको आहे जॾहिं चेंज थींदो आहे हिकिड़े जॾहिं इहो डायरेक्ट स्पीच इनडायरेक्ट स्पीच में, त टेंस कीअं चेंज थींदो आहे, उनजो अलॻि आहे, ठीकु आहे। बेसिक शइ तव्हांखे ॿुधाए छॾी मां, डायरेक्ट स्पीच छा थींदी आहे, इनडायरेक्ट स्पीच छा थींदी आहे, डिटेल में पाण पढ़ंदासीं, जुमिला बि कंदासीं, ठीकु आहे। पर उन खां अॻु में तव्हां कुझु शयूं पंहिंजी नज़र में रखो, पंहिंजे दिमाग़ में यादि तव्हांखे रखणियूं आहिनि इहे स्पीच खे सम्झण जे लाइ, उहे आहिनि चेंजिस। हाणे पहिरें नंबर जेका चेंजिंग थींदी आहे उहा थींदी आहे प्रोनाउन जी टेंसिस जी चेंजिस। तव्हांखे सभ खां पहिरीं त 12 टेंसिस जी ख़बर हुजणु खपे, ठीकु आहे। प्रेज़ेंट जा जेके थींदा आहिनि, प्रेज़ेंट इंडेफिनिट टेंस थींदो आहे, प्रेज़ेंट कंटिन्यूअस टेंस थींदो आहे, ठीकु आहे, प्रेज़ेंट परफेक्ट टेंस थींदो आहे, प्रेज़ेंट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस थींदो आहे, ईअं ई पास्ट जा बि सेम थींदा आहिनि 4, ऐं फ्यूचर जा बि थींदा आहिनि 4, ठीकु आहे, 12 टेंस थींदा आहिनि। उन खां बाद में तव्हांखे इहा ख़बर हुजणु खपे त डायरेक्ट स्पीच ऐं इनडायरेक्ट स्पीच में टेंसिस जी जेका चेंजिंग थींदी आहे उहा कीअं थींदी आहे। मां हे चार्ट ठाहियो आहे, तव्हांखे ही यादि करिणो आहे। तव्हां जेसिताईं यादि न कंदव तेसिताईं तव्हां डायरेक्ट ऐं इनडायरेक्ट स्पीच ग़लति कंदव, ठीकु आहे। डायरेक्ट स्पीच में अगरि प्रेज़ेंट इंडेफिनिट टेंस हूंदो आहे, यानी कि जीअं फॉर एग्ज़ाम्पल डू डज़ जंहिंसां लॻंदा आहिनि, ठीकु आहे, प्रेज़ेंट इंडेफिनिट टेंस इहो हूंदो आहे, इन जा हेल्पिंग वर्ब्स आहिनि, या हेल्पिंग वर्ब लॻंदो ई कोन्हे सिंपल टेंसेस में, ठीकु आहे, आई डू दिस वर्क या शी डज़ हर होमवर्क, ठीकु आहे, प्रेज़ेंट इंडेफिनिट टेंस आहे, प्रेज़ेंट सिंपल टेंस आहे। उहो छा में तब्दील थींदो आहे, जॾहिं इनडायरेक्ट स्पीच में वेंदो, जॾहिं पाण चेंज कंदासीं त उहो वेंदो पास्ट इंडेफिनिट टेंस में, ठीकु आहे, यानी कि डू ऐं डज़ थी वेंदा डिड में, ठीकु आहे, पास्ट इंडेफिनिट टेंस में। फर्स्ट फॉर्म अगरि प्रेज़ेंट फॉर्म इस्तेमालु थियल आहे त पोइ उहो पास्ट में जीअं सेकंड फॉर्म इस्तेमालु कंदाऊं ईअं वेंदो हलियो, ठीकु आहे। हिते थींदो आहे कम, त हिते वरी कम जो कैम आहे उहे थी वेंदो, ठीकु आहे, वर्ब जी चेंजिंग थी वेंदी, ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हिन सां गॾु टेंस सां गॾु। प्रेज़ेंट कंटिन्यूअस टेंस छा में चेंज थींदो, पास्ट कंटिन्यूअस टेंस में। प्रेज़ेंट कंटिन्यूअस टेंस जा कहिड़ा आहिनि जेके हेल्पिंग वर्ब, हिन जा अगरि डू ऐं फॉर एग्ज़ाम्पल हिन जा मां हिते लिखां डू आहे, ठीकु आहे, डज़ आहे, हिन जो डिड आहे, त प्रेज़ेंट कंटिन्यूअस जा कहिड़ा आहिनि, इज़ आहे, एम आहे, आर हेल्पिंग वर्ब्स आहिनि, ठीकु आहे। हिन जो पास्ट कंटिन्यूअस जा कहिड़ा आहिनि, वाज़ आहे ऐं वर आहे, प्रोनाउन जे हिसाब सां वर्ब लॻंदो। वरी प्रेज़ेंट परफेक्ट टेंस छा में तब्दील थी वेंदो, पास्ट परफेक्ट टेंस में। प्रेज़ेंट परफेक्ट टेंस जा जेके हेल्पिंग वर्ब्स आहिनि, फॉर एग्ज़ाम्पल हैव आहे, हैज़ आहे, प्रोनाउन जे हिसाब सां तब्दील थींदा आहिनि, हिन जो सिर्फ़ु हैड आहे, ठीकु आहे। प्रेज़ेंट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस
उहो छा में थींदो पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस में। प्रेजेंट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस हैज़ बीन, हैव बीन, ठीक है, हैव बीन, हे हैड बीन सिर्फ जो पास्ट इंडेफिनिट टेंस छा में थींदो। अगरि पास्ट इंडेफिनिट टेंस हूंदो तव्हांजी डायरेक्ट स्पीच में त छा में चेंज थी वेंदो, उहो थींदो पास्ट परफेक्ट टेंस में, ठीकु आहे। हिन जो डेटा या वरी सेकंड फॉर्म ऑफ वर्ब लॻंदो आहे वर्ब सां गॾु, ऐं हिन छा आहे हेड आहे, ठीकु आहे। पास्ट इंडेफिनिट टेंस छा में थी वेंदो पास्ट परफेक्ट टेंस में। पास्ट कंटिन्यूअस टेंस छा में थी वेंदो पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस में। पास्ट कंटिन्यूअस टेंस वाज एंड वर छा में तब्दील थी वेंदो इनडायरेक्ट स्पीच में पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस में, हैड बीन फॉर एग्जांपल, ठीकु आहे। ही टेंसिस जी तब्दीली आहे। तव्हांखे हेल्पिंग वर्ब यादि रखणा पवंदा हर टेंस जा बेसिक स्ट्रक्चर तव्हांखे ख़बर हुजणु खपे टेंस जो कहिड़ो थींदो आहे। प्रेजेंट इंडेफिनिट टेंस पास्ट इंडेफिनिट टेंस में वेंदो हलियो, प्रेजेंट कंटिन्यूअस टेंस पास्ट कंटिन्यूअस टेंस में वेंदो हलियो, प्रेजेंट परफेक्ट जेको उहो टेंस आहे उहो पास्ट परफेक्ट टेंस में वेंदो, प्रेजेंट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस जेको आहे पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस में वेंदो, कंटिन्यूअस टेंस में वेंदो। पास्ट इंडेफिनिट टेंस यानी कि पास्ट सिंपल टेंस उहो वेंदो पास्ट परफेक्ट टेंस में, ऐं पास्ट कंटिन्यूअस टेंस वेंदो पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेंस में। इन खां अलावा जेके टेंस थींदा आहिनि उन्हनि जी का बि तब्दीली न थींदी, ठीकु आहे, उहे जीअं आहिनि उअं ई रहंदा, ठीकु आहे। इन खां अलावा टेंसनि खां अलावा लफ़्ज़नि जी तब्दीली बि थींदी आहे, ठीकु आहे। लफ़्ज़नि जी तब्दीली थींदी आहे, उहे कहिड़ा लफ़्ज़ आहिनि, मेन लफ़्ज़ मां तव्हांखे त ॿुधायां थो, जेके डायरेक्ट खां इनडायरेक्ट वेंदा त छा थी वेंदा। डायरेक्ट स्पीच में अगरि केन इस्तेमालु थियल आहे त इनडायरेक्ट में कुड थी वेंदो, ठीकु आहे। मे थी वेंदो माइट में, शल थी वेंदो शुड में, विल थी वेंदो वुड में, कम थी वेंदो गो में, दिस थी वेंदो दैट में, दोस्त थी वेंदो दीज़ में, टू नाइट थी वेंदो दैट नाइट में, दस थींदो सो में, हेयर देयर, टुडे दैट डे, नाउ देन, हैंस देंस, ठीकु आहे। हीअ लफ़्ज़ तब्दील थींदा। इन खां अलावा हीअ लफ़्ज़ येस्टरडे प्रीवियस डे थी वेंदो, लास्ट नाइट प्रीवियस नाइट थी वेंदो, मस्ट हेड टू में थी वेंदो, अगो बिफोर में थी वेंदो, टुमारो द नेक्स्ट डे में थी वेंदो। मेन लफ़्ज़ जेके आहिनि मूं हिते उहो नोट कराए छॾिया आहिनि। बाक़ी ज़ाहिर जी ॻाल्हि आहे तव्हांखे पंहिंजो कॉमन सेंस बि इस्तेमालु करिणो आहे त उहो अकॉर्डिंग टू द कॉमन सेंस उहो लफ़्ज़ कीअं चेंज थींदा, ठीकु आहे। इहो पहिरियों हिसो डायरेक्ट ऐं इनडायरेक्ट स्पीच जो इंशाल्लाह मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़, थैंक यू वेरी मच।